प्रत्यस्मै विवाहौ आयिषाताये वायिश्वानिवाये दोषे हाये भारा आराङ्गमा याजाः मायाये अपाश्चादाऊहो वा घ्वाने नाराः प्रत्यस्मै बिभीषिताये वायिश्वानिवाये दोषे भारा आराङ्गमा यजग्मा याये अपश्चादध्वना होये नारा ओहो वा होये डा नारदं प्रत्यास्मै पीपी शाताये वाये श्वानिविदुषे भारा आरङ्गमायाया मयो हाये आपश्चादा भानो वा नारो हाये आनोवयो यशाङ्यां महान्तङ्गफरायिष्ठां महान्तं पूर्विणायिष्ठाम् उग्रं वाचाः आपावार्थाङ्गायिः आत्मार्थं यथो वा तायायि सोम्ना यवर्तयामसुतविकूर्मीम् आर्ति शाहम् आइन्द्रांशावि ष्ठसत्पाती ओ ये ढा आत्वाराथं याथो तायाये आत्वार्थां याथोताया औ वा ईहा सुम्नाय वर्तायामासि औ ये औ वा त्वमिकोर्मिमृतायिषाहम् औ ये औ वा इन्द्रंशविष्ठा सात्पाधिम् औ ये औ वङ्गाङ्गा ईहा मधुशृन्नदनं सपूर्व्यो महोनाङ्मे वेनः कृतो भायिरानजे हा हा औ वा आयिः यस्य द्वारा मानः प्रिदा हा हा औ वा आयिः दायिवेषुधा हा हायि औ वा आयिः या नाजा औ वा मधुश्चोता हा या दीवाहन्त्याशाभा या द्ययादि ओ यवहन्ता आशवाः ओ यभ्राजमानारथायिषो वा ओ यवन्तो मदरामाधो ओ ये तत्र श्रवांसिको वा ओ वा न्वातों हा ये त्यामो वो आ प्राहा हानां गृणीशेषवसः पतायिम् आइन्द्रां वायिश्वा सहां होये नारामो ये शाज्यष्ठां विश्वाबाहो वा दासों हाये ओ हाये तथिक्रावणोऽघार्षम् ओ हाये विष्णोरश्वस्य वाजना होये सुरभीनो मुखाकारात् प्रणाहोये आयोः शीतारायिषात् ओ येडा मारुतं पुरां बिन्दुर्युवा कविः
अवितौजा अजायाता आ इन्द्रो विश्वा स्याकर्माणः धर्ता वाज्रवा ओ वा प्रोष्टाः ओ येढा एकादश प्रथमः प्रप्रवस्तिष्ठुभविषमो हा ओ हा मे वन्दद्वीरा या इन्दावे ओ हा ये धिया वो मेधासातायायि ओ हा ये पुरान्धियाः विवो वा सातो हायि कश्यपस्य सूर्यदामे या बाहुसा योजाभा इति यायोर्विश्वमापि व्रातां यज्ञान्धीराः नीचाः आया औहो वा ऊपा अर्चितप्रार्चिता नाराः प्रियमेधासोऽर्चाथा अर्चन्तु पुत्राका ऊता पुरमिद्धा ष्णुवार्चातङ्गाङ्गा उक्थमिन्द्रा याशंसायां वार्धानं पुरुष्यायुधाय शक्रो याथा सूतेषु नः रारणात्सा हियायिषोचाः ओ येडा विश्वाधरा स्यावास्पातीं आनार्ता स्याशापासाः एवैश्चाः दर्शनायिनाम् ऊती उवायिराथानो हायि विश्वा नरस्य होस्वातीम् अनानदाः स्याशावासः एवैश्चाः दर्शनायिनाम् ऊती उवायिराथानो हायि साखायस्तायि ए दिवो नराः ए धियामार्ताः ए सशमताः ए ऊताय सब्रो ए हतो दिवाः ए विशो आंहाः ए नातार्ति ऋडाभाः ओ येडा सखायस्तायि दिवो नराः धियामार्ताः सशमताः ऊती साब्रो हतो दिवाः विशो आंहाः नातार्ति ऋडाभाः ओ येडा विभोष्ट इन्द्रराधांसः बिभ्रीरातिशातकृतो शाताक्रातावो आथानो विश्वजर्षणे श्वाचार्षणाय यम्नं सोदत्रं हया रामांहायङ्गाङ्गा वयाश्चायित्ते प्रादत्रणाः द्वीपाच्युतुष्पादर्जुनाये ओषः प्रारन ऋतो नृणो दिवो आन्ते भायाः पारोंहायि अमीये देभास्थाना मध्यारोचने दिवाः तद्वृतां तदा मार्तां का प्रत्नाव आहूतिः ओ येडा रोचनं सामया महाये याभ्यां कर्माणि कुर्वादाय हिते सदा श्रीराजाताः यज्ञान्दायिवे शोवाक्षतः ऋडाभाः ओ येडा जंसामायजामहाय
इ याभ्यां कर्माणि कारणवाताहि वाताहि वायिते सदा स्थिराजाताः जाताः यज्ञान्दायिवे शुवाक्षतः क्रीडाभाः ओ ईडा योदशद्वितीयः त्रैशोकम् विश्वो ह इ पृतना अभिभू तारन्नाराः साजूस्ता तक्षुरा इन्द्रञ्जानुः चराजासो ह इ कृत्वौ होयि वारौ होयि स्थेमन्यामूरीम् उतो ह इ उग्रमोयि ठन्तारासाम् ओयि तारास्मिनाम् ॐ वा ओयि दीवा शैखण्डिनम् शत्ते होयि दाधाहो मे प्रथमायमा न्यावायि आहान् होयि यद्दाहो सुन्नार्यं विवेः आपापः उभे होयि यत्वाहो रोदसी धावताम् आनु भ्यासाद्धोयि तेषु हो स्मात् पृथिवीचिता द्रीवो द्रीवः द्रीवा औहो वांह हा उवा ई श्रत्तायि दधा मे प्रथमायमा न्यावायि आहान यद्दा सुन्नार्यं विवेः आपापः उभायि यत्वा रोदसी धावताः आनो भ्यासात् तेषु स्मात् पृथिवीचिदा द्रीवो द्रीवः द्रीवा हियां हा होयिडा अयो वा आयायो वा श्रात्तायि दाधा मे प्रथमायमा न्यावायि अयो वा आयायो वा आहन याद्दा सुन्नार्यं विवेः आपापः अयो वा आयायो वा ओभायि यात्वा रोदसी धावताः आनो अयो वा आयायो वा ध्यासात् तायिषु स्मात् पृथिवीचिदा द्रीवो द्रीवः द्रीवा औहो वांह हा वा दिवौ यो वा इयायो वा श्रात्तायि दाधा मे प्रथमा यमा न्यावायि यो वा इयायो वा आहन याद्दा सुन्नार्यं विवेः आपापः यो वा इयायो वा ओभायि यात्वा रोदसी धावताम् आनो यो वा इयायो वा ध्यासात् तायिषु स्मात् पृथिवीचिदा द्रीवो द्रीवः द्रीवा औहो वांह ह वा द्रिवयोः आयां श्रात्तायि दाधा मे प्रथमायमा न्यावायि आयाम् आहन याद्दा सुन्नार्यं विवेः
आप आपः आयाम् उभयि या त्वा रोदसी धावताम् आनु आनु आयाम् भ्यासत तायिषु स्मात् पृथ्वीचिदा द्रीवो द्रीवः द्रीवा औहो वांह वा द्रिवो द्रिवाः अय्याः श्रात्तायि दाधा मे प्रथमायमा न्यावायि अय्याः आहन यद्दा सुन्नार्यं विवेः आप आपः अय्याः उभयि यत्वा रोदसी धावताम् आनु आनु अय्याः भ्यासत तायिषु स्मात् पृथ्वीचिदा द्रीवो द्रीवः द्रीवा औहो वांह वा द्रिवाः औहो हायि श्रात्तायि दाधा मे प्राधामा यमन्यावे यमन्यावायि आहान्याद्दा सुन्नारीया विवेरापो विवेरापः उभाया त्वा रोदासीधा वतामानो वतामानो भ्यासात्तायिषु स्मात्प्रोधीवि च दद्रीवाः तद्रायिवाः द्रीवा औहो वांह वा ए द्रिव इहा शता औहो हायि दाधा मे प्रथमायमा न्यावायि अहा औहो हायि यद्दा सुन्नार्यं विवेः आप आपः उभा औहो हायि यत्वा रोदसी धावताम् आनु आनु यसा औहो हायि तायिषु स्मात् पृथ्वीचिदा द्रीवो द्रीवः द्रीवा औहो वांह वा द्रिव द्रिवाः समाह ओ आयत विश्वा ओजसा पतिमायि दिवाः हा होयि या आयिकायित भूरातिथिः जनानाम् हा होयि सा पूर्वीयाः नूतनमाः जिगायिषान् हा होयि तं वार्तानि अनुवावृते आये काय वा वृथे समेता विश्वा ओजसा पातिम् एपातिम् दिवया हौ वाह ईया या आयिकायित भूराग्धिः जनानाम् हौ वाह ईया सा पूर्वीयाः नूतनमाः जिगायिषान् हौ वाह ईया तं वार्तानि अनुवावृते आये आया वा महे समेता विश्वा ओजसा पातिम् एपातिम् दायिवाया हौ वा ओमो भा या
मायिकायीत भूरातिथिः जनानाम् औ हौ हो वा ओमो भा सा पूर्वायाः नूतानमा जगायिषान औ हौ हो वा ओमो वा संवार्तानीः अनो वावृते आये आय उवा धर्मणे इमे राते वयं प्रोष्टोताः ये त्वारभ्यजरामसि प्रभो वासावो नहित्वदन्यो गिर्वणो गिराः साघात क्षोणीदिवप्रतिदद्धर्यणो वाचाः वाचा ओ वा ओ ये डा इमे धा त्राते वयं पूरोष्टुता यायित्वाराभ्याः चरामसि प्रभो वसावो नाहि त्वादान यो गिर्वणो गिरः सखाद क्षोणीरायवाः प्राधिदद्धा यानो वाचाः ओ ईडा इमेता इन्द्रते वायं पुरुषुतो वा ये त्वाराभ्याः चरामसि प्राभो वासौ नहित्वादान यो गिर्वणो गीरसाखात क्षोणीर्वाः प्रतिदद्धा यनो चाः ओ ईडा दर्शनी धृतं हावो माघावानामुक्थायाम् इन्द्रङ्गिरो बृहतीरभ्यानुषाताः वावृधानां पुरोहुतां सुवार्तायिभिः अमार्त्यां जरामाणां दायिवे दायिवों हायि अच्छा वैन्द्रं मतियस्वर्युवां ए सध्रीचीर्विश्वावशतीर्णो शाता परिष्वजन्तजनयो यथा पाति मर्यन्नाशो ध्यम्मा खवा नामो औहो वा दयायी त्रासदस्य बम् आ छा वैन्द्रं तायाः सोवर्युवाः सा ध्रीचीर्विश्वाउ शातिः आनुषता पा विश्वाचिन्ता च नायः याथापदायिं मा प्रियन्नाशन्धुं भावा नामोताया वा जागतं सोमसा मा अभीत्यां मे शम्भुरुहो तमृगमायाम् इन्द्रङ्गीर्भायिः मदतापस्वार्णावम् ओ हा हो ये यस्य द्यावो न विचरन्ति मानुषम् ओ हा हो ये भुजे मंहिष्ठमपि विप्रमर्चता दुराः तीनाौ हो वा ऊपात्यंसु मेषं महया सुवर्वायिदां शतं यस्य सुभुवस्सा कामायिरातायि अत्यन्नवाजङ्घवनस्यादां राथाम् आइन्द्रं वावृत्यामा वसाये सोऽब्रूहो वा तीभिः चागतं वारणं भ्रूता वा तायि भुवानानाम् अभिश्रिया उर्वी पृथ्वी मधुदुघे सुपेशसा होयि द्यावा पृथ्वी वरुणा स्याधर्मणा वाष्काभीतानि स्याधर्मणा होयि विश्वाभायिते
आजरे भूरि राये तासा उवा हे इन्दो समुद्रमोर्विया विभाति कृतवती भुवानानां भाई श्रिया उर्वी पृथ्वी मरुदुखे सुपेशा सा द्यावा पृथ्वी वरुणा स्याधर्मणा वायुष्काभीतायि आचारे भूरि राये तासा उवा इन्दो समुद्रमोर्विया विभाति शेनः उभे यादिन्द्रारो दासायि आपा प्राथौषा वा इवा महान्तन्त्वा महायीनां संरौः जञ्जर्षाणा उवाये नामा देवी जनित्र्याजी जनाथ भद्रौः जानित्र्यजा वा ए जनदा चतुर्विंशतिस्तृतीयः क्रोशम् इन्द्रा सूतेषु सोमेषु होयि हो वाहोयि कृतं पुनेषोक्थियां विदायि वार्धाः स्यादाक्षास्याः महाहीशाः ओ येडा इन्द्रा होयि हवे होयि सूतेषु सोमेषु कृतं पुनीषौख्यां विदायि वार्धाः स्यदक्षस्या माहांहि शाः कौत्सम् इन्द्रसुतेषु सोमेषु कृतों पुनायि शौक्ष्यां विदेवार्धाः स्यदक्षस्या महांहायिषाः महांहीषाः ओ ये डा हाउतमो बुभे प्रगायता हाउ पुरोहोतां पुरुष्टुतां हाउ इन्द्रङ्गायर्भिः तावायिषामा हाउ विवासाः तङ्गाङ्गा दीवि तामुभि होयि प्रागायतां ए पुरोहोतां पुरोष्टोतां पुरोष्टोताम् इन्द्राङ्गीर्भायिः तावायिषामा विवासाता विवासाता आइन्द्रां गीर्भायिः तविषम् आ विवाः साता ओ वा ओको निधनं तामो अभिप्रगायता पुरो होतं प्रोष्टोताम् इन्द्राङ्गायर्भिः तवीषामा विवाह साता ओहो वा ओ काः तामो अभिप्रगायते दां पुरो होतं प्रोष्टोताम् आइन्द्रङ्गीर्भिस्तर्षमा विवासाता आइन्द्रङ्गाहि भायिः तवायिषामा वायिवाउहो वा सताये तन्ते
मदं वृणीमसि रुषा नम वृक्षुषा साहायिम् उलोका कृतमद्राये मोहारी श्रायाम् ओ ईडा तान्ते होयि मदङ्गृणीमसि हे रुषाहो नम वृक्षुषा साहि लोककृतमद्रिवोहारी श्रियाम् ओ ईडा तन्ते मदङ्गृणीमसि हे रुषा ओहो नम वृक्षुषा साहि उला ओहो काकृतो मद्रिवाः हारो वा श्रायो हाहि हरिवर्णं तन्ते मदाङ्गृणीमसाहि वार्षाणं वृक्षुषा साहि हो वाहायि लोकाकृ हो वाह मुमाः द्रायिवा हो वा हरिश्रियाम् त्रैतं यत्सोममिन्द्रविष्णावि यद्वा हत्रित आप्त्याये यद्वा मरुत्सुमान्दासो हायि सामा औहो वा ए दुभिः यत्सोममा इन्द्रविष्णवाये यद्वा हत्रित आप्तायाये यद्वा मारुत्सुमा दासाये सामा उहो वा दूभिः हा ओ हा यत्सोमा द्रावा उहो वा श्नावि यद्वा हत्रिता आप्तिये यद्वा मरुत्सुमा हो दासाये समाहो ये दुभिरो ये दा ओ ये ओ वा यत्सोमीन्द्रा विष्णावाये ओ ये ओ वा यद्वा हत्रिता आप्तियाये ओ ये ओ वा यद्वा मरोत्सो मन्दासाये औ ये औ वङ्गाङ्गा समिन्दुभिः एदुमाधो मदायिन्दारां सिञ्चाद्पर्योऽन्धसाः धासाः एवाहि वीरस्तपदायि वातायि सदावार्धङ्गाः एतुमथौ होरमदन्तरां सिञ्चाहो ये अध्वर्यो आन्धासाः आयिवाहि रास्तपदायि सदावृद्धा ओहो वा हो ईडा विकल्पमारुतम् एन्दुमित्राया सिञ्चाता पिबाति सौम्यं माधो राधांसि चोदितायि माहि ध्वना ओहो वा हो ईडा वैश्वमनसम् एतोन्मिन्द्रं सवाङ्मा साखायस्तो मीयाम् धर्माकृष्टिर्यो विश्वा आभि आस्याये कायिदा औहो वा इन्द्रायसा मागायथा वायिप्राय ब्रूः हाते बृहात् ब्रह्मा कृतेः विपाः चायिता औहो वा पनस्य वे इन्द्रा यसामा भायाङ्का वायिप्राय ब्रूः हाता हि ब्रूहात ब्रह्मा
ब्रह्माकृते विपश्चिते औ ये पाना औहो वा स्यावे औ मित्रं हौ हो ये औहो ये ओ वङ्गाङ्गा इन्द्राय सामगायत विप्राय बृहते बृहाद ब्रह्माकृते विपश्चिते औ हौ हो ये औ हो ये ओ वङ्गाङ्गा समिन्दोति वनस्य वे एकैतिहाः ओ पीडयताये वसुमार्ता यादाशुषाये ईशानो आ प्रातिष्ठोता उवा इन्द्रः अङ्गा ओ हो वा हो ये या ए कायित विदायादाये वासुमर्ताः यादाशुषाये आयिषानो आ प्रदाहाये स्कोताः आइन्द्रो आ गाया औहो वा इन्द्रः त्रैगुहं एकैद्विदायां तायि वासुमर्तायादाः हिं शूषायि आयिषानो अप्रातिष्कृतः आयिषाः नो प्रादायि श्रूतः आइन्द्रो आ गाः या औहो वा इन्द्रः सखायाः ओ शीशामहे ओ ब्रह्मा इन्द्राः ओ यावजृणाये सुषऊषोहाये पोन्द्रोतमाः यथा स्नावा औहो वा ऊपा साखाय आशिषाम हाये ब्रह्मेन्द्राय वज्रणो वा आयि वा हो वा हाये सुषओषो वो हो हाये नार्तामा हो वा हा यथा स्नावा औहो वा साखायः आशिषा माहायि ब्रह्मेन्द्राय वज्रणो हायि सुषऊषुवो नार्तामा याध्रो हायि वो नार्तामा याध्रो हायि श्नावायि औहो औहो वा श्नावायि औहो औहो वा औहो वा ऊपा अष्टाविंशतिश्चतुर्थः गुणाये गुणाये तादा इन्द्राताये शावाः उपामान्दे वातातयाये यद्धंसायि वा त्रामोजासा शाची पाते औहो औहो वा द्यूभिः अक्षरं वृणे तादा औहो इन्द्रते शवाः उपमान्दे वातातायायि यद्धांसि वा त्रमोदसा शाचीपातायि वृणे तदौहो इन्द्रते शवाः उपमान्दे वातातये उपामान्दे वातातायायि यद्धंसि त्रमोजसा उ वा शाची पातायि हो ये
दैवोदासं यस्या त्यच्छा वारं मादायि दिवो दासा यारा धायान आयां सासो मायि द्रातायि सुताः पिबा ओ वा ऊपा यस्य त्यच्छां ब्रह्मदायि दिवो दासाय रन्धयान आयां सासो मायि द्रातायि सूताओ वा पीबा यस्यात्याच्छां वारं दायि दिवो दासाय रन्धयान आयां सासो मायि द्रातायि सुताः पायिबा ऊहो वा इति दैवोदासोत्तरं यास्यत्यात् होयि शम्बारं मादामे दिवोदासाय रन्धयान्नायां सासो मायि द्राता औहो वा सूतः दिवो इन्द्राणाः राधिप्रायाः सात्राजित आगोहायाः गिरायर्नावाये श्वाताः पार्थोः पाताऊहो वा दीवः साम्वर्तम् इन्द्रनो राधिप्राया सात्राजित आगोहायौ हो वा गिरायर्नावौ हो वा श्वाताः पार्थो हो वा पातिर्दिवाः य इन्द्रसो मा पातामः मादाशवाये ष्ठचेर्दाये यायिनाहांसि नियत्रणां तामीमा हायि तुचेतुना पितात्सूनः द्राघीयायुः जीवासायि आदित्यासाः सामहासाः वृणोताः ना वेत्था हि निर्णतीनां वाजहस्तपरिव्रो जाम् आह्रा हा सिन्धोः परिपादामायुवङ्गाङ्गा अपामि भामपा सधाम् अपसेधाता दुर्मातीम् आदित्यासाः यूयोतनान ओ वा हा सोम हायि पीबा सोममिन्द्रमण्डदत्वा यन्ते सुषावहर्या श्वाद्रीः सोतोः बाहुभीया सुयाताऊहो वा ए नार्वा सहोदैर्हृतमसं हाउ पिबा सोमामिन्द्रा मा तदुत्वा तदोत्वा यन्ते सुषावहर्या श्वाद्रीः सोद्रुबाहुभ्यां सुयाताः नार्वा औहो वा ई पंचदश पंचमः अभ्राद्रव्यो अनाद्वाम् आनापीरा इन्द्राः धनुषाः सानाथ आसी युधेदाः पित्वा वक्षसे युधा यो नो हावो इदाम् इदं पुराहावो प्रावा प्रवस्याहायि नीना न्यायतमुवाहावो सुषायि सखायाहायि
प्रमुतायायि ओ ईडा यो न ईदामिदं पुरा यो न ईदमिदां पुरा प्रवस्यानिना यतामु वस्तुषायि निना यतामु वस्तुषायि शाखायाः आयि प्रमुतायङ्गायि बृहत्कम् आगन्ता मारिषण्याता प्रास्थावनो मापस्थाता सामान्यावाः राजीद्याः मयो वा श्नावो हायि आयाहि अयमिन्दवे श्वपादायि वो पादौ प्रवारापादायि सोमां सोमाः पादाौ हो वा पीबा आयाहि यामायिन्दावे आश्वापदे गोपदे प्रवाराहायि पादायि सोमहायि सोमा पादेहायि पायिवा एह्यांह होयिर्धा आयायमिन्दां वायि अश्वापादायि गोपादाौ वारापातायि सोमं सोमा आतायि पीबा ओ वा ऊपा ऊपा याः स्वीत योजा वयं प्रतिश्वासाः तं रोषभा ब्रूवीमायि संस्थायि जानास्यागो वा मातः गावश्चिद्घासां मन्यवाः स जात्येन मृतस्य बन्धवा होयि विहाते काभूभो मिथा ओहो वा होयि त्वन्नायि द्राभाराः ओजो नृम्णं शातक्रातावो विचर्षाणिः आवीराम्पाः तानाौ हो वा साः त्वन्न इन्द्रा आभाराः ओजो नृम्णं शातक्रातावो विचर्षाणि आवीराम्पाः तनासः औहो वा हो ईडा हिया द्रागिरवाणाः उपात्वाकाः मायीमाहायि सासृग्माहायि ऊदे वग्मान्ताः ऊदाभायिः इडाभिः हो ईडा ऐश्वरम् अथाहीन्द्रगर्वाङ्गणाः उपात्वाकाः मायी महायि सास्रोगमाहायि उदेवमाः तोभा दाभोहायि धाहीन्द्रगर्वणाङ्गे उपात्वाकाः मायी महायि सास्रुगमाहायि उदौ हो वाहा मा ताऊ औ हो वा दभीरे साहि दन्तस्ते वा यो यांथा वो श्रायिते मा धौ मदिरायि वायि वाक्षाणायि आभित्वा माइन्द्रानो नो मा हा सीदन्तस्ते वायः याथा गो श्रीते माधौ मा
वीरायि विवाह हा क्षाणायि अभि होयि त्वामि द्रनो नो माह उहुवांह उ वा वाय त्वामापूर्व्या स्थोरन्नगच्छद्भरन्त आवास्यावाः वज्रिञ्चित्रां हावा माहों हायि सौभरं वायामुत्वामापूर्व्यस्थोरन्नगच्छद्भरन्तः ओ वा हायि आवस्यावाः हायि वज्रञ्चित्रां हायि हवा माहायि उहुवांह उ वा अष्टादशषष्ठः स्वादोरित्थाविषु वाताः माहा धोः पिबन्ति गौः प्रियाः या इन्द्रेण सायावारीः कृष्णामादा त्रिशोभाधा वस्वायिरानोः स्वाराज्यं इडाभा ओ ईडा इत्थायसो मायन्मादाः ब्रह्मा चाखा रावर्धानां शवेष्ठवा तन्नो जासा पृथिव्यानश्यशाहिम् अर्चानानो स्वरौहो जियमो येडा इत्थाहिसो मयन्मदाः ब्रह्मा चाका रावर्धानां शाविष्ठाबा तन्नो जासा पृथिव्यानिश्शाहिम् अर्चान्हो ये आनोः स्वाराज्यम् इडाभा ओ येडा इन्द्रो मुदाय वार्धायि शमसे वृत्रः नरोभिः तमिन्महत्सुवा जायिषो ऊतिमर्भे हवा माहायि सा वा जायिषो प्राणो वा वायिषो हायि इन्द्रो मुदाय वृधायि शवसे वृत्राहारोभिः ताम् इन्माहात्सुवांह हाउ जायिषो ऊतिमर्भे हवा माहायि सा वा जायिषो प्राणो वा वायिषो हायि इन्द्रो मुदाय वृधायि शवसे वृत्राहान्द्रोभिः आओहो औहो वा हिं तामिन्महा सुवाजिषु आओहो औहो वा हिं ऊतिमर्भे हवा माहे माहे आओहो औहो वा हिं स्वाजेषु प्राणो वायिषो हायि इन्द्रो मादाय वावृधे शवसे वृत्राहान्द्रोभिः तामिन्महा सु आजिषु ओतिमार्भायि हवामहायि स्वाजेषु प्राणो वायिषो हायि इन्द्रो मदा यवावृथे शवासाय वृत्राः औहो वा औहो वा नृभायि तपन्महत्स्वायुषोतिमार्भायि
हवा औ हो वा आ औ हो वा महायि स्वाजेषु प्रमा औ हो वा आ औ हो वा वायिषों हायि इन्द्रो दाया वांधायि शवसेम्रो राहान्द्रुभिः आउहौ हो वा तामिन्भा सु आजिषु आउहौ हो वा ऊतिमर्भे हवामहे आउहौ हो वा स्वाजेषु प्राणो वायिषो हायि ओ हायि इन्द्रो मदाया वांधायि श्वसेम्रो राहान्द्रुभिः आउहौ हो वा तामिन्महा सु आजिषु आउहौ हो वा ऊतिमर्भायि हवौ हो वा माहायि समाजेषु प्राणो ईशात औ हो भा इन्द्रदुभ्यमिरद्रिवा हे आनुत्तं वज्रन्वीर्या यथात्याम्मा यायनं तवाद्यान्मा यायावधीः अर्चानानो स्वाराज्यं राभा ओ येडा रायिः अभिविदृष्टः नादायि वज्रोलियं सदा ओह आ इन्द्रा ब्रह्मं हितेर्वा ओह हानाः पुत्रन्ययापा ओह आर्चानानो स्वाराज्यं प्राभा ओ यदुदीरात् आज्याः कृष्णावेधी यातायिधानां विश्वामदच्युता हारि तं हनः कंवसावो दाथः अस्मान् आ इन्द्राः वासौ दाधाः ओ ये मीमादा पाहि आ वा प्रियाधु शाता अस्तोषदस्वाभानवः विप्राणावीष्ठायामति यो जानो वायि द्राता हो वा हारि उपोषुषुणुहि गिरः ए औ हो वा मा खवन्मा तथा इवा कादानासु नार्तावतः करैदा थायासैद यो जानुवायि द्राता हो वा हारि चन्द्रमा वा सुवान्तार वा सुपर्णोथ वा वातेर्वी नवो हीर वा ज्ञानायिमाय वा पादं विन्द वा ते विद्युदाः वित्तं मा वा स्यारोदासायि ओ ये चन्द्रमा सुवान्तारा सुपार्णोधावा ताहि दिव्या नाभो हिरण्यनेमयः पादं विन्दा विद्युतो हायि वित्तं होयि माहो स्यारोदासायि ओ ये चन्द्रमा सुमन्त्रा सुपार्णोधा
वातायितायिमी नावो हिरण्यनेमयः पादं विन्दा ते विद्युताः वित्तं होयि माहो स्यारोदासायि ओ ये चन्द्राभाप्सुवातरा सुपर्णो धावते दायिवी नवाहो ये हिरण्यनेमयः पादं विन्दा विद्युताः वित्तं होये माहो स्यारो दासा उहो वा ऊपा चन्द्रौः माप्सुवन्तरा ॐ वा सुपर्णो धावते दायिवाये हो वा होयि भुवायि नमो हायरण्यनाय मायाः हो वा होयि भुवायि पादं विन्दन्ति वायुद्यूताः हो वा होयि भुवायि वित्तं मे अस्य रोदासाये हो वा होयि भुवा ओ वङ्गाङ्गा ऊपा प्रातिप्रियात्मं राधां वार्षाणं वा सुवाहानां स्तोता वा मा श्विना वार्षिः सोमायिभिर्भो शातिप्राति माध्वायि मामा श्रोता हावों हाये एकविंशतिः सप्तमः हरिः ॐ